सरवा भादो के अन्हरियालियन करिया बड़ हो। सरवा भादो के अन्हरियालियन करिया बड़ हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक काहे थोड़ लैल हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक काहे थोड़ लैल हो। पहिले करार किया BMW गाड़ी। पहिले करार कैल BMW गाड़ी। स्कूटी चढ़ाई के बेकार कैल हो। सरवा भादो के अन्हरियालियन करिया बड़ हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक काहे थोड़ कैल हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक काहे थोड़ कैल हो। पहिले करार कैल डायमंड अंगूठिया। पहिले करार कैल डायमंड अंगूठिया। पितरी चढ़ाई के बेकार कैल हो। पितरी चढ़ाई के बेकार कैल हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक काहे थोड़ कैल हो। सरवा भादो के अन्हरियालियन करिया बड़ हो। सरवा भादो के अन्हरियालियन करिया बड़ हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक काहे थोड़ कैल हो। पहिले करार कैल AC लेके आइब। पहिले करार कैल AC लेके आइब। लेकिन पंखा चढ़ाई के बेकार कैल हो। लेकिन पंखा चढ़ाई के बेकार कैल हो। सरवा भादो के अन्हरियालियन करिया बड़ हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक काहे थोड़ कैल हो। पहिले करार कैल 80 इंच के TV। पहिले करार कैल 80 इंच के TV। लेकिन रेडियो चढ़ा के बेकार कैल हो। लेकिन रेडियो चढ़ाई के बेकार कैल हो। तिलक काहे थोड़ लैल हो। सरवा भादो के अन्हरियालियन करिया बड़ हो। तोहके जीजा मिललन गोर तिलक थोड़ कैल हो।